जय भोजपुरी सब भोजपुरिया श्रोतागण के हम आपके भाई बेटा दोस्त जीजी तिवारी जी प्रणाम करतनी का अलवासा करतनी आप बहुत बढ़िया हुकम जा तो आप लोग के बधाई देवे खातिर वीडियो में आइल बानी जी हाँ भैया ऐसे अपन नाम उम ले लेनी है खुश बानी काहे को भोजपुरी इंडस्ट्री के जन हम आप लोग के एगो लाइन कहनी के एकता में बांधल जाओ अराजक तत्व जे बा लोग जे भोजपुरी के गंदा कर रहल वालों विरोध कर रहल वालों भोजपुरी के सम्मान के ठेस पहुंचावत लोग ऐसा लोग के विरोध करे नहीं आवाज उठावे नहीं आप लोग आवाज बन के उठावे नहीं आप लोग के सवाल जौन होला सोशल मीडिया पे आप लोग जौन जौन सवाल पूछे नहीं उस सवाल के समझे नहीं और अपन आवाज में आप लोग के बीच में पेश करे नहीं सवाल बधाई देवे आइल बनी कि अब भोजपुरी के जौन एगो हमार लाइन कहनी कि भोजपुरी के इंटरनेशनल लेवल तक ले जाएगा भोजपुरी के सम्मान लोग करे बाहरी दुनिया के लोग अलग राज्य के लोग और भी इंडस्ट्री का भाई भोजपुरी में भी दम बा और भोजपुरी के कलाकार और भोजपुरी के गाना वीडियो मूवी में भी दम बा और इस सब के लोग भी और लोग पसंद कर रहा बा एकर उदाहरण ई बा कि हमनी के ट्रेंडिंग में आजकल बवाल मचैले बानी जा ट्रेंडिंग में बवाल मचैले बानी जा ट्रेंडिंग के म्यूजिक लिस्ट में भोजपुरी स्टार भोजपुरी कलाकार और भोजपुरी इंडस्ट्री के दबदबा स्थापित भइल बा जी हाँ भैया बैक टू बैक पिछले 1-2 साल से म्यूजिक ट्रेंडिंग में हर एक सुपरस्टार छोट से बड़ सुपरस्टार के गाना आ गइल बा जी हाँ भैया और ट्रेंड कर रहल बा कई दिन पूरा महीना ट्रेंड कर रहल बाटे आप लोग के अभी रिसेंटली याद दिलावल चाहतनी सबसे पहले बधाई बाटे आप लोग बहुत बहुत बधाई ऐसा दर्शक के जे अब आप लोग अच्छा कलाकार के सपोर्ट करतन जा कि शिल्पी राज जैसन एगो स्टार के म्यूजिक चार्ट में नंबर 2 पे बना देनी जा अलका याग्निक सिर्फ नंबर 1 पे रही और कई सिंगर के पीछे छोड़ के नंबर 2 पे स्थापित कैली एक पहले खेसारी लाल यादव जी स्थापित कैले रहन के चौथा या पांचवा हमारे याद नहीं खे बन रहन और खेसारी लाल यादव जी ही ट्रेंडिंग स्टार नाम पहले कहे कि उनकर म्यूजिक होके चाहे ट्रेंडिंग लिस्ट ओरिजिनल मेन ट्रेंडिंग में भी उनकर गाना वीडियो अक्सर आवत रहे ओकरा बाद सिलसिला पवन सिंह के भी कई गाना आयल रितेश पांडे के आयल अंकुश राजा बहुत भी स्टार वालों अभी फिलहाल में रिसेंटली में सबसे ज्यादा ट्रेंडिंग में हमारा रहे वाला गाना जब रहे इंसान खिलौना हो गई खेसारी लाल यादव जी के महीनों तक ही गाना ट्रेंड कैलस और वही तो मतलब दर्शक गर्व के बात रहे कई महीना तक ही गाना कई सप्ताह तक हमारा अंदाजा नहीं खे कितना बार लेकिन बहुत ज्यादा सबसे ज्यादा हमारा लगता है ट्रेंडिंग लिस्ट म्यूजिक में रहे एक बाद खेसारी लाल के और कोई गो गाना आयल एक बाद पवन सिंह के भी दर्शक इंतजार करत रहन तो आखिरकार पवन सिंह के भी गाना जौन अभी आयल बा पुदीना ये हसीना जौन की ट्रेंडिंग नंबर 1 पे बाटे म्यूजिक सेक्शन में एक पहले रितेश पांडे के गाना रहे तो हम सब भोजपुरिया खातिर जा मत देखी जा कौन स्टार बड़े फैन बनी देखी फैन बनी आप अलग बात लेकिन ना कहल देखी हम का सोच रखे नहीं का विचार रखे नहीं दो चीज होला दूगो लाइफ इंसान को के चाहिए एक प्राइवेट लाइफ एक पब्लिक लाइफ कि पब्लिक में हमरा का बोले के बा वो हमार शिक्षा और संस्कार डिसाइड करी और प्राइवेट में हम का बोल सकता नहीं तो वही तरीके के आपकी पर्सनल और प्राइवेट बात हटे कि आप केकर फैन है केकरा से कितना प्यार करे नहीं केकर वीडियो देख के अब ये चीज का पब्लिक में मत लाई पब्लिक में मत लाई कि हम इनकर फैन है इनके गाना सुनम और दूसरा के विरोध करम गलत चीज है ट्रेंडिंग में जब आइल वाला होती जब भोजपुरी खाती गर्व हर एक भोजपुरी के दर्शक के गर्व होके चाहिए हमनी के भोजपुरी गाना ये न देखी जाए केकर गाना भोजपुरी गाना ट्रेंडिंग लिस्ट में ट्रेंड कर रहा बा आज इंडिया में कई इंडस्ट्री बाड़े सबसे ज्यादा पंजाब के गाना बाजेला लेकिन पंजाबी सॉन्ग भी कई गो नीचे रहता लोग पीछे रहता लोग ये देख के मन गदगद आ जाता यही खातिर आप लोग के बहुत बहुत शुभकामना और हार्दिक बधाई देवे खातिर यहाँ कि हमनी के ट्रेंडिंग में जलवा बाटे पूरा भोजपुरी इंडस्ट्री के भोजपुरी एल्बम इंडस्ट्री के खास करके जलवा बाटे म्यूजिक में ट्रेंडिंग के जी हाँ भैया यूट्यूब के म्यूजिक सेक्शन में ट्रेंडिंग लिस्ट में हमनी के जलवा बाटे ट्रेंड कर रहल बाड़ी हमनी के कई गाना ओकरा खातिर सब स्टार लोग के बधाई बाटे जेकर गाना वो गाना के पूरे टीम वीडियो डायरेक्टर राइटर म्यूजिक डायरेक्टर सिंगर और भी पूरा टीम और साथ साथ सबसे ज्यादा धन्यवाद और बधाई आप लोग बानी जा भोजपुरिया श्रोता जरा के भोजपुरिया कलाकार भगवान स्वरूपी माने ले क्या आप लोग कई स्टार के जीरो से हीरो बनैले बन जा उनकर कुछ औकात ना रहे उनकर कोनो लायक ना रहन लेकिन आज वो लोग के ना पढ़ल लिखल रहे ना सही से गावत रहे लेकिन अब आज जो लोग वो लेवल पे ले गए बानी वही जाए खातिर कतने लोग सपना देखता और कतना मेहनत कर रहा बा चाहे उनका मेरी कतनो पैसा होकस चाहे वो कतनो नाम वाला होकस चाहे कतनो शोहरत वाला होकस लेकिन वजह पहुंचे खातिर समय लागेला और सिर्फ आप लोग पहुंचावे नहीं तो सही प्यार आशीर्वाद बनेले रही जा हम पे भी और अपना इंडस्ट्री पे भी ऐसे ही भोजपुरी के ग्रो कराई जा भोजपुरी का ऐसा कुछ करी जा ऐसा डिमांड कर जा कोनो भोजपुरी फिल्म के अवार्ड मिले भोजपुरी फिल्म के नेशनल अवार्ड में कम से कम
नॉमिनेशन भी मिले, वो भी गर्व के बात रही। और भोजपुरी गाना मेन ट्रेंडिंग लिस्ट में नंबर 1 पे ट्रेंड करे 1-2 हफ्ता 1 महीना। ये गुजारिश बा, इसलिए प्यारे से बात बनेले रही अपना इंडस्ट्री पे और एकता बना के रखी जा। जय भोजपुरी।